एबे आंचलिक पाणीपाग विज्ञान केन्द्र पक्षर सामना को आसुची एक बड़ खबर। 3 दिन जाए प्रबल अति प्रबल वर्षा रही। सबु जिले में घड़घड़ी सह वर्षा होगा बोली आंचलिक पाणीपाग विज्ञान केन्द्र पक्षर जहाँ सूचना मिलूची। राज्य में सक्रिय रही लघुचाप। यह प्रभाव राज्यर विभिन्न अंचल में वर्षा लगी रही। गतकाली वर्षा लगी रही। प्राय सबु जिले में गतकाली वर्षा होउची। एपरिक यही वर्षा आगामी 3 दिन पर्यंत लगी रहिबो बोली आंचलिक पाणीपाग विज्ञान केन्द्र पक्षर आलोकन करिछि। आगामी 12 घंटा मध्य सुंदरगढ़, संबलपुर, झारसुगुड़ा, देवगढ़ एवं केन्दुझर जिलार गोटे किंबा 2टी स्थान में प्रबल अति प्रबल वर्षा होब बोली आंचलिक पाणीपाग विज्ञान केन्द्र पक्षर पूर्वानुमान करिछि। तेबे आसंता 3 दिन जाए उत्तर उपकूल और आंतस्तरीय ओडिशार वर्षार परिमाण बढ़िबो। केतेक जिल्ला रे बादल फटा वर्षा सांगू बिजुली घड़घड़ी सह प्रबल अति प्रबल वर्षा होब बोली पूर्वानुमान करिछि। एथिपई राज्यर अधिकांश जिल्ला को येलो वार्निंग जारी करिछि। से जिला गुड़िक होछि बरगढ़, सोनपुर, बलांगीर, अनुगुल, ढेंकानाल, मयूरभंज, कटक, खोर्धा एवं पुरी। केतेक स्थान में प्रबल अति प्रबल वर्षा थिबा बेले केतेक जिल्ला रे प्रबल अति प्रबल वर्षा अछि बोली पूर्वानुमान करिछि आंचलिक पाणीपाग केन्द्र। पाणीपाग विभाग आलोकन अनुसार केतेक जिला को मध्य येलो वार्निंग जारी करिछि। से जिला गुड़िक होछि केन्द्रापड़ा, कटक, जगतसिंहपुर, सुंदरगढ़, झारसुगुड़ा, बरगढ़, संबलपुर, देवगढ़, अनुगुल, ढेंकानाल, केन्दुझर, मयूरभंज, बलांगीर, कलाहांडी, कंधमाल, नयागढ़, खोर्धा, गंजाम एवं पुरीर बज्रपात सह घड़घड़ी सह वर्षा होब बोली पूर्वानुमान करिछि आंचलिक पाणीपाग केन्द्र। आसंता काली राज्यर विभिन्न अंचल में प्रबल अति प्रबल वर्षा होब बोली पूर्वानुमान मध्य करिछि। दर्शक बंधु आपण केउ जिल्लार और आपण जिले में किपरि भाव में वर्षा होउछि कमेंट बॉक्स रे जरूर मतामत देबे। एमिति खबर सबुदिन देखिबा पई हम हे जगन्नाथ टीवी को सब्सक्राइब करिबा पई भूलिबेनी। जय जगन्नाथ।